हीअ अॾु ठीकु है हीअ अॾु आहे न हितां खां तव्हांखे जंप पढ़णो आहे हुन पासे जंहिंजो वॾो जंप हूंदो उहो थींदो विनर समुझी विया शाहबाद हाणे तयारु आहे सभ खां पहिरीं केरु थो हणे जम्पड़ा तूं हणंदे जम्प ठीकु है हलिया दोस्तो सभु खां पहिरियों जेको छोकिरो आहे उहो अचे पियो जम्प हणंदो हलियो अच छोकिरा अचे पियो ॾिसो टिप ॾींदो केसिताईं अचे थो जबरदस्त जबरदस्त गुड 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 दादू हां ने दो छोकरों अचे जंप पाण ले 1 2 3 गो अचे शाबाश शाबाश दादू तेज वा गुड दादू यो जंप भी जबरदस्त दादू जो जंप जंपती हिते पोतो है हाने तो दो छोकरों इदो अल्या तू जोगरा जबरदस्त अरे मोनो मोनो नाला के तेरा छोकरा

हाणे अचे पियो सिराज जेको पोई गेम जो वो विनर आहे उहो अचे पियो अॼु वरी जंपिंग कम्पटीशन में हिसो वरितो आहे सिराज ॿ टे हलिया सिराज हणे पियो जंप पो सिराज मूंखे लॻे थो वॾो जम्प हणंदो इहो ज़बरदस्तु सिराज जो जंप अशफाक अली बाबा सिराज जम्प निशानी रख सिराज जो निशानी ज़बरदस्त केरु थो अचे नालो छा तुंहिंजो बाबा मुनवार अली अचे पियो हाणे

हाणे अली हसन ॾींदो जम्प ॾिसूं अली हसन जो जम्प किथे बजे अली हसन बाबा चार थी हिकु ॿ टे हलिया अलीहसन किरी वियो बाबा अली किरी वियो अली हसन जो जम्प आयो आहे हीउ जम्प आयो आहे सही आहे ज़बरदस्त अली जबा हसन हितां तिरकणु शुरू कयो हाणे अलीसन वाह असन तुंहिंजो जंपु सुठो हुयो हाणे केरु थो अचे हाणे अचे थो हक नवाज़ हक नवाज़ बि तमामु ज़बरदस्तु कॉम्पिटीटर आहे हाणे ॾिसूं था हक नवाज़ छा थो करे हक नवाज़ तयारई हिकिड़ो मिन्ट ॿी हक नवाज़ पोयां थो वञा हक नवाज़ आऊं टे कयां तूं हलियो जीअं हिकु ॿ टे हक हलिया <laughs> हक नवाज़ तिर थोरी घणी गप आहे पर हक नवाज़ जो जंप बि वॾो आहे माशाला हीउ जो पेर लथो आहे हिनजो हक नवाज़ जो जंप बि माशाला सभिनि खां वधीक आहे हक नवाज़ पहिरें नंबर ते हाणे अचे पियो की नालो छा आहे बाबा हां हाणे इमाम अली अचे पियो जेको हक नवाज़ खे पोइ छॾे थो ॾिसूं न हक नवाज़ जो जम्प फ़िलहालु सभु खां वॾो आहे हक है है। हक न आयो इमाम अली आऊं टे चवां

हाणे सभु गॾिजी वञो नूर दीन खे असीं ॾींदासीं ईनामु नूरदीन बाबा तोखे की पियो लॻे थो अॼु पहिरें जेकर हिसो वरितो आहे असांजे कॉम्पिटीशन में तोखे मज़ो आयो आहे आयो मज़ो तारी वॼा नूर दीन लाइ हाणे नूर दीन खे इसवाकली ऐं नालो छा तुंहिंजो बाबा खालद कालू असांजो यार उहो ॾींदो नूर दीन खे <laughs> जी दोस्तो ही